सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ॐ इष्टलिङ्गाय ते नमः शुद्धोदकेन स्थापयामि प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्तमा भवद्भवाय नमः ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमः बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमः मनन्मनाय नमः ॐ घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ ईशान सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा